राम राम जीजी सारी भाणां ने। एक आंवला सींचणी गया सै जीजी आज, अर एक कथा लेके आए हां। सही बात। हाँ। और लाइक करियो, और शेयर करियो, और सब्सक्राइब करियो, और कमेंट करके जरूर बताइयो जीजी किसी लागी। निर्मला, आंवला सींचणी गया सै जीजी, बड्डी गया सै। सही बात है ना? बरती मैं भी जीजी आज तो। हाँ, बरती मैं राख्या ही करूँ। हाँ। क्यों ना, मैं राख्या ही करूँ। तो एक कथा सुनाऊँ जीजी उसमें। एक बुढ़िया माँ थी जीजी। हाँ। वा खूब दान दून करया करती जीजी। अर आंवला ग्यास का, ग्यास वा सारी करया करती। हाँ। तो आंवला सींचणी ग्यास आंती ना, तो वा सोने के आंवले चढ़ाया करती निर्मला। हैं, और तो सोने के आंवले चढ़ांती, तो ऊके चार बेटे थे, चार बहू थी जीजी। हाँ। और तो वा बहू बोली, आ माँ, तू ये सोने के आंवले चढ़ावेगी तो क्यूकर गुजारा होगा? सही है। तू तो न्यू तो सारा ये सोना बांट देगी। और तो न्यू बोली, बेटी, कित्ते कम ना हो, दान करया तो धन कम ना होया करे। हाँ, और तो फिर वा बहू के माने थी। हाँ। उसने जीजी अपना आदमी सिखा दिया। हाँ। और तो फिर वा बहू, सासू उस दिन तो बैठ आई, फिर दूसरे दिन उसका बेटा बोल्या, माँ, बोल्या, ये सोने के आंवले मत चढ़ाया कर तू। न्यू बोली, के बात हुई बेटा? बोल्या, न्यू न्यू कह है ये, तो फिर क्यों घर में रोला करो तम? हाँ। और तो बोल्या, चांदी के चढ़ा दिया कर। हाँ। फिर वा बोली, ठीक है बेटा, मैं तो चांदी के चढ़ा दूंगी। हाँ, के बात सै। हाँ। हैं, और तो फिर वा तो अपने चांदी के आंवले चढ़ा दिए, चढ़ाण लागी वा तो। हाँ। फिर वा दूसरी बहू उठ गई। हाँ। वा न्यू बोली, तू तो न्यू तो सारी चांदी ने बांट देगी आंवला में। सही। फिर बोली आके, क्यों बेटी, के बात होगी? बोली आके, ना, चांदी के मत चढ़ाया कर। हाँ। तो बोली, क्या के चढ़ाऊं फिर? उन्ने भी अपना आदमी सिखा दिया, वो बेटा भी नाट गया। आके माँ, चांदी के मत चढ़ाया कर। हाँ। फिर बोली, क्या के चढ़ाऊं तो बेटी? बोली, तांबे के चढ़ा दिया कर, हाँ। वह दान कर दिया कर। बोली, ठीक सै बेटी। आई अगली ग्यास, उसने तो फिर तांबे के बनवा लिए जीजी। हाँ। कि उसने तो दान करण की आदत थी जीजी, तो वा तो अपना करेगी दान। हाँ। और तो वा दान करण की आदत थी, तो वा अपने लेगी मंदिर में, वा तो कर आई। उसने तीसरी का आग लागी इतने। अक माँ, तू तो ये तांबे के बनवाण लागी। और तो न्यू बोली, न्यू थोड़ी ना गुजारा हो है। बोली, फिर बेटी क्या के चढ़ाऊं? हाँ। बोली, अक माँ, माटी के बना के चढ़ा दिया कर। बोली, अच्छा बेटी, हाँ। तू कह तो मैं तो माटी के चढ़ा दूंगी। हाँ। और तो फिर वो बोल्या, माँ ठीक कह है या, अक माटी के चढ़ा दे। हाँ। तो आ गई, फिर माटी के दुनिया देख के ना मजाक तो बनावेगा। हाँ, अक दे बुढ़िया सोने चांदी के दान करे थी। हाँ। अर इब या माटी के। माटी पा आगी। हाँ, माटी पा आगी। हाँ। और तो फिर वो चौथी बहू का हूँ आग लाग गी। अक बता, या तो म्हारी बेइज्जती करवा रही सै। हाँ। पहले सोने चांदी के बांट्या करती, इब या माटी के लेके चाल पड़ी। वो न्यू बोल्या, बेटी चोदो, किते बसण दोगे कि नहीं मेरी माँ ने? हाँ। भाई या इतना दान पुण्य करया करती तो म्हारे काम आया है वो। हैं, पर बहू क्या न समझे जीजी, हाँ। उनके तो वाई बैठ गई। न्यू बोली, अपनी माँ ने है नी किते छोड़ आ। हाँ। बोल्या, कित छोड़ आऊं? बोली, चाहे किते मंदिर मांदर में छोड़ आ। हैं, और तो जीजी के करे बेटा तो फंस गया। था जीजी, हाँ, फंस गया वो तो। हाँ। माँ की ना माने तो मुश्किल वे, और बहू की ना माने तो मुश्किल। हाँ। तो जीजी माँ पे ही पार बसाई उसकी तो। हाँ। लेके चाल पड़्या निर्मला। और मंदिर में छोड़ आया जीजी, किते जंगल सी में मंदिर था। हाँ। और तो जीजी आई अगली ग्यास। और तो न्यूए दुनिया आवे थी अपने आंवला सींचण ताई। एक जोड़ा आ गया तो वा छोरा बहू, और तो वा उन्ने देख के न रो पड़ी। बोली, अक देख, मेरे भी इसे जोड़े थे, मेरे बहू बेटा के। हाँ। वो न्यू पाछुण चाल्या, बुढ़िया माँ क्यों रोवे है? हाँ। बोली, बेटा, न्यू न्यू बात हुई, मेरे बेटे मन्ने आड़े छोड़ गए। हाँ। न्यू बोल्या, माँ, एक बात कहूँ? बोल्या, हाँ, कह बेटा। हाँ। न्यू बोल्या, अक मेरे धोरे माँ भी कोई ना, और मेरे धोरे बालक भी कोई ना। हाँ। मेरे साथ चालेगी? बोली, ए बेटा, इस ते बड्डी के बात? हाँ, मैं तो चाल पड़ूंगी तेरे साथ। हैं, चाल पड़ूंगी। तो ओ जीजी राजी होके ले गया। हाँ, ले गया। हाँ, और वो तो ले जाके ना, उनने तो खूब सेवा करी। हाँ। टेम पे नुहाणा, टेम पे लत्ते धोणे, टेम पे खाणा देणा, हाँ। आच्छे पां दबाणे, हाँ, अच्छे उनका बढ़िया तो घर सेवा कर दी। हाँ, घर में धन हो गया निर्मला न्यारा। हाँ। और नौ में भी ना जीजी उसका पोता हो गया। हाँ, देख बुढ़िया। हाँ, बुढ़िया का, सेवा में मेवा सही जीजी। और सेवा में मेवा सही, हाँ। निर्मला। और तो उनका तो छोरा हो गया, तो वो तो इतने राजी हो गए, न्यारा धन हो गया। उन्ने तो अड़ोस पड़ोस के सारे गामां में न्योता दे दिया जीजी। न्योता दे दिया तो पूरा जागरण करवा दिया उसने, ग्यास माता का। हाँ। करवा दिया तो वह जिस तरह उसने अपनी माँ माना था, तो वा भी स्टेज पे बैठा दी। हाँ। अक म्हारे तो या बुढ़िया माँ आया पाछे धन होया है, हाँ। अर आया पाछे ही मेरा छोरा होया है। हाँ। अर वो छोरा भी उके गोड्या में दे दिया। हाँ। अर वही देखे, कुण सी बुढ़िया है, कुण सी बुढ़िया है। सारे का रुक्का पड़ गया। सारे का रुक्का पड़ गया। हाँ। क्यों पड़ोसन ने फैला दी बात। हाँ। अक भाई इनका तो या बुढ़िया इसी भागवान आई थी, अर इनका तो सब किमे हो गया। अर ते फिर उसमें जागरण में वे भी बहू छोरे भी जा रहे थे, हाँ। जीजी। हैं, तो वे बहू आपस में सुर सुर करें, छोरे आपस में करें। अक या तो म्हारी माँ, हाँ, अर वे कती गरीब होगी। हाँ। हैं, अर ते फिर वे बोले, हैं, अक ल्या बूझां हैं इसते। था तो पड़े कोन्या पर हिम्मत करी पर जाके ने बूझण की करी, तो वे बोले, हैं, अक भाई, या तो म्हारी माँ है। बहू बोली, या म्हारी सासू है। उस ताईं न्यू बोली, क्यों, थारी सासू की के पहचान है, बताओ। अर वा भी, वो छोरे भी बोले, अक के पहचान है तेरी माँ की भाई, बता। न्यू क्यूकर ले जाण द्यो तमने? न्यू तम किस्सा होने कह द्योगे माँ। हैं, अर ते न्यू बोल्या, अक भाई, हमने तो पहचान का तो बेरा कोन्या, पर या म्हारी माँ है। वा बहू बोली, अक ना, बोली, इसकी कमर में एक मूस है, तिल है, अर बोले, या म्हारी माँ है। वा न्यू बोली, अक ना, मन्ने ना बेरा किसा मूस अर किसा तिल। वा न्यू सोचे, मैं जाण ना दूं बुढ़िया ने जीजी। हाँ। वो का तो मन लाग रहा उसके, जब इतने आए वो होगे, हाँ। तो वा क्यों जाण देगी निर्मला, इतना धन है, बेटा, पोता, सब किमे होगे। हैं, अर ते फिर वे न्यू बोली, अक ना, म्हारी सासू, उनने देख लिया जीजी। देख लिया, तो वे बोले, हैं, अक हम तो ले जाएंगे। हाँ। हैं, अर वे जीजी ले जाण लाग गे। ले जाण लाग गे तो सब वे नाटे, वो छोरा पायां में पड़े, भाई ना। न्यू बोल्या, भाई देख, जिस दिन ते म्हारी माँ गई थी ना, उस दिन ते म्हारा कुछ नहीं रहा। हाँ, हम कती गरीब हो गए। हाँ। अर भाई देख, तेरा धन भी हो गया अर तेरे बेटा भी हो गया। हाँ। भाई, म्हारी माँ ने हमने घर ने ले जाण दे, म्हारे ते गलती होगी। हाँ। हैं, अर तो वा बुढ़िया चली गई तो उनका तो फेर धन हो गया जी निर्मला। तो वा ये बात जीजी, ग्यास माता ने दोनुआं का ठाठ कर दिए। हाँ, सही बात है। ग्यास माता ने जिसा बुढ़ी का, वो छोरे का भी बेटा हो गया जीजी, धन भी हो गया और उनका भी हो गया। हाँ। ग्यास माता ने जिसी उनकी साधी न भगवान इसी सबकी सुनियो। हाँ, ग्यास माता की जय।